के लेण खातर? रहो, हट। पागल। एक तो सारी रात ऑफिस वाले दुखी राखै, ऊपर तै यो पागल। माँ, इब हमने उरे रहना कोन्या। बेटा, के करम में लिख्या गया सै? चल तू बस, कोनी रहना ये म्हारा उरे। बेटा, या बीरण माटी रे। थारी जो इब तक इकट्ठी जमीन है ना सारी, उसका बंटवारा होणा है। जो तेरे हिस्सा होगा, वो तू बैठ के इब्बे बता दे। कल नै भाई आगे पीछे हो जे तो बाद में ना कहियो। पटवारी जी, मन्नै जमीन का एक हिस्सा भी कोनी चाहिए, सब किमे मेरे भाइयां नै दे दो, पर मेरी एक शर्त है। बाबू के 2 किल्ले फोर लेन के लिकड़े हैं, वो भी दादरी आला पर। ये तो खुशी की बात है भाई, धोखा कड़ै हो गया? मतलब, करोड़ों की जमीन? कम से कम 10 करोड़ का किल्ला। मोहित, के है यो? अड़ंगा है माँ यो। अच्छा, उरे बाल्टी में धर दूं मैं, हैं? हाँ। माँ, मैं काढ दूं बारी? बेटा, मैं काढण लाग रही, तू आराम कर ले। मैं काढ दूं, उसमें सारे में कर दूं ना साफ। ना, ना बेटा, घाम हो रहा हद, अर मैं सड़ सड़ काढ दूंगी। ठीक। भाई, आ गया तू? के लेण खातर? रहो, हट। पागल। एक तो सारी रात ऑफिस वाले दुखी राखै, ऊपर तै यो पागल दिमाग खराब करके धर राख्या है। के बात होगी? टीका कोनी सकती के इस अपणे लाल नै? मन्नै नू बता दे, हमनै जीण देगा के नहीं, या फांसी खा के मर जावां हम ही? माँ, भाभी देखी, फांसी खाणी क्यों है? फांसी क्यों खाओगे भाभी? किसनै समझाण ला रही है? समझा उसनै जाकर, जिसमें दिमाग हो। ये उसका दिमाग तो दूर दूर तक कोन्या। मोहित, आ जा बेटा, ना परेशान कर तू इन्नै। परेशान? जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, कति जीणा हराम कर राख्या सै। एक काम करती नी, जब तन्नै नू तो बेरा ए था, तेरी औलाद इसी सै, इन्हें जहर की गोली देके मार दे बारे। कर राख्या, छाती में पहाड़ आ राखे सै। चलो आप भीतर, रोटी घाल लूंगी आपके, नहा धो ल्यो। ये तो इसे सै, इन्हें लेकिन मर जाएगी ते समझ गई ने, ना जीणा हराम करे। तू तो चुपे हो जा। बेशरम किते का। माँ, भाभी के हो गया? बेटा, तू इन्नै परेशान ना कर, इन्नै बोलण दे। अर देख, खुद की औलाद तै के जहर दिया जाया करे। बस बेटा। क्यों आंदे अपना दिमाग खराब करण लाग रहे हो? आपनै बेरा कोनी, ये तो रोज का काम है घर में। ले मन्नै दो, आप एक काम कर लो ने। देखो, कहती हाण तो मन्नै भी डर सा लागै है, पर क्यों ना आप अपने भाई नै मेंटल हॉस्पिटल में छोड़ आओ तो? या बात इब घर में है, तो गाम राम और फैलवा दे। किसनै बेरा पट्टैगा गाम राम में? और सारे गाम राम नै बेरा सै कि आपका भाई कितना पागल सै और के कर सकै है वो। आपनै बेरा कोनी, पिछली बार लड़ाई होगी थी, इसे कारण तो होई थी। तू चुप करेगी, नहीं करेगी? किमे तो इस घर ने खा लिया और किमे रुआई खोई तक ता कसर पूरी काढ दिए। देखो, मैं आपनै सारी बढ़िया बात बता रही हूँ, आप खामखा में छो में आ रहे हो। पजामा दे दे मन्नै तो। आप समझने की कोशिश क्यां तै कोनी करते? और रही माँ की बात, माँ नै मैं अपना आप समझा दूंगी। देख ले, जब माँ मान दियो। ठीक। माँ तो कदे भी ना माने, आपनै बेरा कोनी। थारे में कम मोह सै और आपके भाई में ज्यादा सै। ना तो उसनै बड्डा छोरा प्यारा अर ना बीच वाला, सिर्फ उससे उस पर लाड लड़ाए जावै सै। किस तै लाड लड़ाण ला रही सै, जिसमें बुद्धि है कोनी? माँ का तो बुढ़ापा में दिमाग सठिया गया। श्याणा, अगर आप बुरा ना मानो तो एक काम कर ल्यो ना, माँ नै समझा दो, अक छोड़ देंगे, उसका भी जीवन सफल हो जाएगा और म्हारा भी। ठीक सै, देखूंगा कोशिश करके, बाकी मन्नै मुश्किल लागै, माँ मानै कोनी। आप समझा सको हो, क्योंकि आप समझदार हो घर में, और अगर आप अपनी बात अगर किसे आगै रखो तो समझ में तो आवेगी। ठीक सै, ये आराम कर लेने दे थोड़ी देर। नहा तो लो। नहा रहा हूँ। तकिया दे दे। अरे ठा दे ना। ये पंखा भी चला दे, के गर्मी में मारेगी। 3 दिन तै लाइट कोनी आ री गाम में। बात कर ल्यो एक बार सरपंच तै, के चाहवै है वो भी। ना, तू तो इस तरह का है, जब सरपंच मेरी बाट देखै है, मैं फोन मारूंगा और लाइट छोड़ देगा। फिर वोट मत दिया करो अगले नै, टाल मारया करो वोट देण की। ये बक बक बंद करेगी, सोण दे, कोन सोण दे। बाद में सो ल्यो, पहले रोटी खा ल्यो। खा राखी तेरे, जा। रोटियां के लिए किसी नाराजगी है, ल्याऊं मैं। आगी प्रीति। के बात होगी बेबे? थन्नै तो बेरा ही है, इस घर में के चाल रहा है अर के नी। अर तन्नै बेरा है, तेरे जेठ की नींद पूरी कोनी होंदी, तो कलेश तो घर में होएगा। सही है, मन्नै तो एडमिशन ले लिया, नहीं तो मैं भी सब दिन इस रोला में रहूं और दिमाग खराब हो और। ये ठीक सै, कलेश तै तो बाहरणा बढ़िया है, कम से कम अपनी जिंदगी तो बणा लेगी। इब देखिए, इब ये सोए हैं, थोड़ी देर बाद आवेगा और फिर कुट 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 करण लाग जाएगा वो। उसकै शर्म नाम की चीज कोनी है इनके। छोड़ नै बेबे, क्यों भड़क लिया करै, कोई फायदा ना है। मेरी ढाल इग्नोर करया कर तू बातां नै। इग्नोर करण खातर मन्नै तेरे की ढाल कॉलेज में जाणा पड़ेगा इब। तू क्यों टेंशन ले जीजी, तन्नै इग्नोर करणा मैं ही सिखा दूंगी। अच्छी बात है, रोटी बणाण लाग रही, तेरी भी घाल दूं फिर। हाँ बेबे। के शिक्षा देण लाग रही भाभी, थोड़ी बहुत हमनै भी दे दिया कर। भाभी तो किमे शिक्षा ना देती, शिक्षा तो मैं देऊं, तमनै भी चाहिए के? मन्नै तो टाइम ही दे दिया कर तू। आ जा। के कहो थे तम भाभी नै? के टेम ना देती? और के, कब टाइम दे है? तो तमनै बेरा तो है, मैं सवेरे जाऊं कॉलेज में, शाम नै आऊं, के टेम लागै मन्नै, दुखी हो जाऊं कदी। कोई बात ना, थोड़ा बहुत टाइम दे दिया कर। टाइम तो दे दूंगी, पहले नहा के आओ, बास मारण लाग रहे। अच्छा रे, इधर ना जा, दे तो देगी टाइम। दोनों शर्टां प्रेस कर दो, कौन सी उतारूं, नहीं है? अरे, उसका पेट कलर काट देता वो। या बात है ना। ठीक, आप नहा आओ, मैं इतना टिफिन तैयार कर दूं। देख। माँ नै दिखाऊंगा, बढ़िया है। अरे बुशर्ट कित धर दी? बेड पे रखी है। बेड पे बंद रही। ये बात, दिखणा बंद हो गया क्या आपनै? तेरा आंख सै, तू देख ले। बुशर्ट पड़ गई। इधर ही है। मन्नै बेरा है, अक बुशर्ट पड़ गई। तू कित चाली? अरे बेटा, बुरसट तो सुथरी लागी, फिर तेरै कितनी बड्डी है या बुरसट? ना माँ, बढ़िया लागे है। सुण, भाई ड्यूटी पर पहर के जावेगा, अर इसनै तू काढ दे, छो में आवेगा। ना माँ, मैं या रखूंगा। फेर तू देख ले, मानता नहीं, काढ दे, काढ दे सी। तेरी हिम्मत किस तरियां होगी अक तन्नै शर्ट पहरी? तन्नै दिखदा कोनी, इसे प्रेस कर राखी सै। अरे एक बात बता, तू इस अपनी औलाद नै समझा कोनी सकती के? क्यां खातर म्हारी छाती में पहाड़ आ राखे सामने? बेटी, कढवाण तो लाग रही हूँ बुरसट। निकाल इसनै। माँ, मन्नै सुथरी लागे माँ। काढ दे बेटा, काढ दे ना। अरे, के कलेश तारा क्या है यो? 24 घंटे का हो गया यार थारा। घणा ना बोले, समझ में आई बात? तन्नै तो कोई काम कोनी, तू तो हांडे जा धक्के खांदा। इसने करया होगा पागल ने। यो तो सभी बिघन की जड़। माँ, इसकी मेर ना लिया कर सारी हाण तू। मोटरसाइकिल की चाबी कोनी पा री 2 घंटे तै, मार्केट में जाणा था घूमण। अरे, वा भी इसने खो दी। यो ही करे है घर में जो भी करे है। ना। कड़ै मोटरसाइकिल की चाबी? इब थोड़ी देर पहले खेलण लाग रहा था ना, बता कड़ै चाबी? मन्नै ना बेरा भाभी। इसनै क्या चीज का ना बेरा? बहू, ना, इतना भी नहीं। माँ, इसकी मेर ना लिया कर, इब या बाजार में लेके जाणी थी। मन्नै सब किमे खो दिया माँ, अपणा बड़प्पन भी खो दिया। इसे ढंग की चीज सिखावै ना, तो आज यो कामयाब हो जा। अरे लाड प्रेम में तो तू भी पाल्या होगा, क्या हो गया, इसकी बुद्धि काम ना दे रही? इसकी ना दे सारी उम्र। बस न्यू बोलते रहियो। साची कह दी तो आंख में आंगली मार दी। ठीक सै, लो या आप शर्ट पहर लो। बस पहर राखी सै, वो दूसरी दे दिए। बाइक की चाबी तो ना पाई, चलो गाड़ी में चाल पड़ांगे। क्यों नहीं, चल। खराब करा। रानी, मेरी किसी चीज का हाथ ना लगा दिए, मैं देही तोड़ करूंगा। अच्छा, देही तोड़ेगा? मारे इसके बराबर में, हाथ मत लगा दिए। तो म्हारा जीना हराम क्यों कर दिया माँ? तो कित लिकड़ जाऊं लेके ना? छोड़ो ना, आप लेट होने लाग रहे, चलो ने। छाती फूक दी। मत ना कहा कर इन्ना कुछ भी, अर ना पहरया कर इनकी, मैं ल्या दूंगी तेरी और सेट। बस। अरे किसा चल रहा तेरा काम धंधा? मेरा ठीक चल रहा है भाई। इसके काम ने तो छोड़ो, इसने तो गट्टे ते गट्टे भिड़ाण से ती मतलब सै। छोरी का भात आ रहा सै, किस किस ती बुलाणा है? किस ती कौन? परिवार ने बता देंगे। आपके परिवार ने तो चूल्हे में फूक दो। पिछली बार बड़ली छोरी का भात भरया था, जब आ गया तेरे चाचा का छोरा। कोई बात ना भाभी, उसने काम हो गया था, बुलाया ही करे परिवार क्यां ने तो। रहण दे, भात में भाई भतीजे जाया करें। कोई इस बात का कोई नहीं भी। देख लिए भाभी, जो भी ठीक लागे तन्ने, समझदार तू है घर में। या तो ठीक सै। और परिवार बिना अच्छा भी कोन लागे भाई। कोन लागे भाई? मैं उनका बुलावा कोन देणा। बुलाए तो थे उनने, फिर हम ना गए। माँ, मेरे ख्याल तै अगर शिक्षा ना ही देगी ना, उतना बढ़िया है। और शिक्षा देणी है ना, तो अपने छोरे ने दिया कर। तन्ने बेरा ने, हम तेरी एक भी ना सुनते, ना तेरी कोई राय मानते। मर्जी है थारी, मैं तो थोड़ी ही बोलती है, थारा तेल बरगे छिड़के लाग गए हैं बेटी। हाँ, तो बीच में ना बोल लिया करता है। माँ, हम तो समझदार हो रहे हैं, ये बालक हो रहे। हाँ बेटा। ठीक है, अच्छे बुरे का फैसला ले सकां सां। एक या और एक वो, ये नहीं जीण दे हमने तो। भाई, इतनी बेइज्जती करवा रखी है जिसकी कोई हद नहीं। अच्छा, एक काम करिए। हाँ। कि मेरा पे लिकड़वा लिए तू भी। ठीक है भाभी। पिछली बार 51,000 का भात भरया था, इस बार बढ़ चढ़ के करना। ना ठीक है, एक मिनट, जो कहोगे आप हो जाएगा। प्रीति और मैं सामान ले आवांगे बाजार तै। हाँ, हाँ, दीदी, चल पड़ांगे आपां। भाई सूट साट कितने ल्याणे हैं, देख ली किमे तिल तागा घणा पड़्या हो तो। आपने तो बेरा है दीदी, पेटी में तो छे पड़े हैं, पहरण जोगे कोनी। बाजार में चालांगे, सोहने कपड़े ले आऊं, कोई देखा तो होगा, हाँ भाई, जोर के सूट है। ना, या बात तो सही है। हाँ भाई, एक बात और भी सै। बता भाई। जब भात में भी चल लांगे, अर इन्ने नहीं ले गए, दो लोग कम हो भी गए। भाई, तू कहे है तो ले चलना है, बाकी काम खराब ही करा है, यो तो किते भी जा है तो। तन्ने बेरा है, पिछली बार ओड़े ले गए थे भात में, जाके बर्तन आले के लिए बर्तन मंजवाण लाग गए। अरे तो कहोगे के, उड़ै जा पाछै बात का जवाब भी देणे मेरे भाई। ताऊ जी, न्यू कह दियो ने कि वो बीमार हो रहा है। बढ़िया, सही कह, यो सही बहाना है। न्यू ओड़ै बेइज्जती भी कोनी होवेगी और काम भी निपट जाए। सही है भाभी। ठीक सै, नुए कर लेवांगे। नुए करांगे बेटा। और मैं एक बात और कहूँ थी, तुम ठेकरिया किस तरह करोगे? या बात भी म्हारे तै पूछण की है। हम मर्द माणस रुपये दे सकां हां। चलो ठीक सै, मैं और प्रीति बाजार में तै सारी चीज ले आवांगे। हाँ बेबे, आज शाम में चल पड़ांगे। ठीक सै तो, देख बाजार में जाण के नाम तै तू राजी हो रही सै। कपड़े भी घणे इकट्ठे हो रहे, कितने धो लूं, फिर उतने हो जाए। प्रीति सुन। हाँ जी, कपड़े धोऊंगी। एक आधी बुशर्ट तेरे जेठ की भी धो दी, मैं रसोई का काम निपटा दूं। ल्या दे बेबे। ले आओ। ले। के देखे? मैं न्यू सोचूं थी बेबे, आपां कपड़े क्यों धोवां? देख। इन्ने भी धो दे, और ढंग तै धोइए, एक कपड़ा भी खराब नहीं होना चाहिए। ठीक सै बेटी, ये धोण लाग रही सूं तो ये भी धो दूंगी। इज्जत तै। इज्जत तै। माँ, या थारे बेटे की शर्ट ना ऑफिस में जाण की सै, इसनै अच्छी तरियां धो दियो, इस पर मैल हो रहा ज्यादा। ठीक सै बेटा, बाथरूम में बुरुश सै वा दे दे, मैं अच्छी रगड़ दूंगी। माँ, मैं तो गैस पे सब्जी चढ़ा के आ रही सूं, वा जल जेगी। मैं ले आऊं बुरुश। आजा। मैं दूंगी तन्ने। अच्छा बेटा। इतनी घाम में कपड़े क्यों धोण लाग रही है? धो दूंगी बेटा, कोई बात कोई नहीं। तू धर दे इसने ना, शाम ने धो दे। मोहित, ना बेटा, मैं इन्ने धो दूं हूँ, बस थोड़ा टाइम लगेगा बस। घाम देख माँ कितनी हो रही है। कोई बात तू ना शाम ने धो दिए। बेटा मान जा। ले तो मैं धुआ दूं। ना, ना, तू बैठ, आराम कर। शाम ने धो दिए, मैं धर दी हूँ। और फिर मेरी बेबे ने छोरे तै मना कर दी कि मैं ब्याह ना करूं। अच्छा, और बाकी मैं न्यू कहूँ थी, कपड़े धोगे होंगे अपने, देख आवां एक बार चाल के। हाँ, चाल ना, चालांगे। बाकी मौज हो जाएगी जब कपड़े धोते होंगे तो। ले तो मैं भी धोऊंगा। पाड़ मत न दिए, मुश्किल हो जाएगी ना तो बेटा। यो की करया? पाड़ दी। मन्ने नू कही थी ना, अच्छी तरियां कपड़े धो लिए सारे ऑफिस के। खड़ी हो, खड़ी हो। भाभी, मैं धुआण लाग रहा। खड़ी हो रे तू। चुप हो जा। खड़ी हो, खड़ी हो। ओ खड़ी। हो खड़ी। ए, दो रह गए, धो दूंगी बेटा। खड़ी हो तू। अरे सुना, एक कम देख के कहण लाई थी जब खड़ी हो ले। माँ, छोड़ दे, दर्द। कह दी ना जब एक बार कि खड़ी हो ले, के बात? तन्ने अक्कल कोनी कपड़े धोण की, हैं? सारे कपड़े का नाश कर दिया। हैं? के चाहे तू? माँ की क्यों मार लग? तू चुप हो जा। बेटी बकस दे। क्या खातर पाड़ी तन्ने? तो मैं तेरे के गई थी? मैंने कपड़े धोए, क्यों ना धोए? ए बेटी, क्यों ना धोए? ना की करके मानेगी, खावा तू धड़ी पक्का, और ते काम कोनी होंदा तेरे ते। जबान, जबान चाल ले इसकी, हाथ कोनी चालते। मैं न्यू कहूँ इसने आड़े धक्के को दी तू। अच्छा। बेटा, बेटा, मैं धो लूंगी। जा, तू उड़े बैठ जा, जा बेटा। कोना धोणे माँ उरे कपड़े, चाल, चाल, तू कोना रहणा है, कोना उरे। बेटा, मान जा। सही कहण लाग रहा है। अरे रहणा है कोनी। लिकड़ उरे, खड़ी हो। तेरा कोई आड़े काम कोनी घर में। एक काम कर, तू अपने छोरे ने लेके जा आड़े। खड़ी हो, चल, खड़ी हो। चल वा। खड़ी हो ले। ये म्हारा मुंह माथा देखण लाग रही है। हम भी राजी कोनी तमने राख के। लिकड़ जा उस ढूंढ ते, शाम ती आ जा खोदी ने। बेटी, हम कित लिकड़ के जावांगे? किते भी जा। म्हारी ओड़ तै सड़कां भीख मांग। ना बेटी। पर चली जा आड़े तै। जे इस झुंड में तू रहेगी ना, इस घर में कोई सा ना कोई सा मरेगा। एक काम कर, इस घर ते लिकड़ जा तू, इसे में भलाई है तेरी। बेटी, मैं कड़े जाऊं लिकड़ के ना, मन्ने कित ठिकाणा सै। और सुन, मैं थारा काम करी जाऊंगी सारा। हाँ, लत्ते भी धोऊंगी, झाड़ू पोछा भी कर तो दिया तेरे काम है, चल लिकड़। और म्हारे टूट ना रहे, चल लिकड़। बेटी। चल। ओ ले आगे ने, लिकड़ जा। माँ। आजा प्रीति, आपे चले जाएंगे, चल। माँ, इब हमने उरे रहणा कोना। बेटा, के करम में लिख्या गया सै? चल तू बस, कोनी रहणा ये म्हारा उरे। बेटा, या बीरण माटी रे। माँ, आज तो अपणा घर यो है। ठीक सै बेटा, म्हारे नसीब में यो है ना, तो सुख शांति तै रवांगे आपां। हाँ जी। यो तो सही करया। ले, तेरा भाई भी आ गया। आजा भाई। अरे, घर में सुख शांति किस तरह हो रही है आज? काढ दिया कलेश। किसा कलेश है? आपने कोनी दिखदा कौन कौन कम हो रहा है? माँ और बावला कोनी दिखदा। बस तो फिर वे लगा दिए ठिकाणा। के कर दिया इसा? इसा कुछ कोनी करा जिसा आप सोच रहे हो। हाँ। बस वे दूसरे घर में रहने भेज दिए हमने। आज चैन की सांस आओगी, आज जी भर के सोऊंगा। और भाई, कट्या कलेश, जीणा हराम कर राख्या था। ले, तू गर्मा गर्म रोटी बना, तो मैं नहा के यो आया। ताऊ जी, कुछ मिठाई बनाऊं, खीर या हलवा? बिल्कुल बेटा। अरे एक बात बता। हाँ भाई। तू सवेरे भी ये कपड़े पहर रहा था, अरे इब भी ये पहर रहा है। प्रैक्टिस के कपड़े हैं भाई। तो तेरी प्रैक्टिस होगी, हनुमान का चूरमा हो गया। दोनों टाइम करनी पड़े है भाई। आ जाओ आप। आया। आए। आजा भाई। चल। गया हूँ। 4 बज गए। हाँ, तो जल्दी उठ गई। हाँ, सही नींद आई। हाँ, चाय में कोनी हुई ना, जा मारी ना। हाँ। ते चाय बना के ल्या दूँ? हाँ, एक कप चाय बना दे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, अगर नया काम की छुट्टी कर लियो, बाजार में चल पड़ां। कर लेंगे। ले फेर मैं गाम कानी घूम के आऊँ, तू चाय बना। तो चाय ठंडी हो जाएगी। आके पीऊंगा। चलो ठीक है, मैं इधर रोटी की तैयारी करूँ। हाँ, कर ले। के बात होगी? बात के होगी? सारा गाम में थू थू हो रही है। थू थू हो रही, क्यों? बोले बूढ़ी माँ और पागल भाई घर तै काढ दिए। ये तो ना घर में रहा करते जब भी कोनी जीण दिया करते, अरे घर तै काढ दिए जब भी ना जीण देते। अरे तो इस बात का कोई तो राह काढना पड़ेगा। तो के राह काढां, समझ नहीं आ रही। के बात होगी भाई? होगी के, सारा गाम में बेइज्जती करवा दी ना। जिसने भी देखा वो या बात ठाई हांडै है, बोला माँ बेटे बाहर काढ दिए। के समाधान? मेरे तो किमे समझ नहीं आ रही। थारे किमे दिमाग में हो तो भाई बता दो। भाभी, सारा गाम में बदनामी तो हो ए ली। इब भाई इसा कर, जमीन का बंटवारा करवा ले, पटवारी ने बुला ले और सारी जमीन ने नपवा ले। हाँ, या बात ठीक रहेगी, बंटवारा भी हो जावेगा और इस बहाने या बात भी रुक जाएगी कि हमने गाम में काढ दिए वे। सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। हाँ। अब तू पटवारी ने बुलाने का इंतजाम कर। ठीक है भाई। बाकी मैं संभाल। पटवारी जी, जिस काम खातर बुलाए हो ना, उस खातर और के के चाहिएगा? ये बता दें जी। एक तो जी या जमीन सुदेश का नाम बोल रहा है, इनका होना बहुत जरूरी है। और एक जिसका नाम या जमीन उतरेगी, उनका होना बहुत जरूरी है जी। तो एक काम कर। हाँ भाई। माँ ने बुला के लेके आ। और देख, छो में ना आइए, प्यार ते बुला के लेके आइए। गलों चपलो के ल्याऊंगा भाई। रुक, तेरा जाना ठीक कोनी। लंबरदार साहब, आप जाओ, आपका कहना मानना भी है। आप न्यू कहियो थारी जमीन का बंटवारा होने ला रहा है, आ जाओ। ठीक है भाभी। ठीक है। घरां बुलाए हो, सोनू ने भेजा हूँ, जमीन का बंटवारा होगा। और चलो। भाई, मैं चालूंगा। ना, मेरा भोला बेटा, तन्ने बेच के खा जाएंगे, फिर मैं जाऊंगी, मैं उनका आगा ले सकूं हूँ। ना माँ, तन्ने फेर रुआवेंगे वे, मैं जाऊंगा। चल भाई। माँ, तू माँ ने कर, मेरी माँ कोनी तू? मैं चालूं, चल भाई। ये तो अकेला आया, माँ कित सै? पटवारी जी, जो काम आ रहे हो ना, करो आप शुरू। भाई बात सुन, थारी जो इब तक इकट्ठी जमीन है ना सारी, उसका बंटवारा होना है। जो तेरे हिस्सा होगा वो तू बैठ के इब्बे बता दे, कल ने भाई आगे पीछे हो जे तो बाद में ना कहियो। पटवारी जी, मन्ने जमीन का एक हिस्सा भी कोनी चाहिए, सब कीमे मेरे भाइयां ने दे दो, पर मेरी एक शर्त है, मन्ने मेरी माँ चाहिए। तेरी माँ उरे नहीं आओगी बस। माँ म्हारी कोन्या? अच्छा, जे थारी माँ होंदी ना, तो न्यू धक्के मार कोन्या काढ रोई है मेरी माँ। बोल भाई बख्शी, माँ मांगे है, सारी जमीन छोड़न लाग रहा है। दे दो। दे दो। इस पे लिखवा के दे दो मन्ने। और तू बोळा हो रहा है के? इतनी जमीन का बदला में माँ मांगे है तू? मन्ने तो माँ ए चाहिए जी। लो फिर साइन करो। ले भाई, आज तै माँ तेरी। आज तै माँ मेरी। आज तै जमीन थारी, माँ मेरी। ना मैं थारी जमीन कान्या लखाऊंगा, थम मेरी माँ कान्या ना लखाइयो। हो गया जी फैसला। ठीक है पटवारी, धन्यवाद तेरा भी। आ गया महाराज, सब किमे लुटा के ना, हैं? माँ, महाराज लुट्या करे, लुटाया कोनी करे। अर तेरा लाडला तो लूट के ल्याया है। हाँ, यो बंजर खेत, अर यो घर है, यो ढूंढ है। माँ नै जामै था, मैं ए ले आया, पक्की लिखित करा के। मेरे हिस्से माँ आगी। चाचा, ठीक होया, तू उरै मिल गया। क्या हो गया? मैं पटवार खाना में जाके आया हूँ। अच्छा, बाकी बाद में बताइए, पहले इसका हाथ लगा। अरे, इस पेडी नै छोड़, तेरे काम की बात सै। के है? दादा नै मेरे दादा गैल एक जमीन ली थी। हाँ। वो शायद फोर लेन के साथ में। वा जमीन आज करोड़ां की हो रही है। के बात कर रहे हैं? और मन्नै लागै शायद वा इब दादा के नाम नहीं तो वा दादी के नाम पै आवैगी। और सारी की सारी करोड़ां की जमीन दादी के गई। यार, बात हमनै बेरा ए कोन्या था। सोचण की बात कोनी, इबे भी टेम है, दादी नै अपणी ओड़ी कर ल्यो, और जमीन आ जाएगी, करोड़ां की है। चाल फिर, इस बात की सलाह कर लेंगे। सलाह कोनी, मैं खुद पूरी जाणकारी लेके आ रहा हूँ। बात पक्की है? पूरी बात पक्की है। शाबाश। किमे परसेंट तन्नै भी दूंगा। आजा। 10 करोड़ का किल्ला। अरे कित गए सारे? हाँ भाई, हाँ भाई। क्या हो गया? सारे अनपढ़ रह गए अभी। क्या हो गया भाई? धोखा हो गया अपणे गेली। किसा धोखा? बाबू के दो किल्ले फोर लेन पे लिकड़े हैं, वो भी दादरी आला पे। या तो खुशी की बात है भाई, धोखा कड़ै हो गया? मतलब करोड़ां की जमीन? कम से कम 10 करोड़ का किल्ला। 10 करोड़ का किल्ला? फिर तो अपणे दोनों घणे रुपये हो जाएंगे, घणे अमीर हो जावांगे। किस तरह हो जाएंगे? या तो खुशी की बात है भाई। इतना राजी ना हो। वा जमीन माँ का नाम बोल रहा है, अर माँ तो हमने उस बावला दे दी। किसी बात करो हो, माँ तो अपणी भी है, और कोई माँ अपणे बाळकां तै दूर थोड़ी ना हो सकै है। माँ नै तो मना लेंगे भाई, अपणी ही है। और ना मानेगी तो पैरां में पड़ जावांगे। अरे कोई मान जाएगी, दो रोटी दी उसने, कित खाओगी, कौन देगा उसनै रोटी? उस बावले का के सै, के बेरा आज कमावै अर काल ना, भूखी मर जाएगी माँ तो। बावला की भी सेवा कर देंगे, दो किल्ले दे देंगे तो। एक काम करां, हाँ, ना देर करते हुए ना चालां। सही कह, एक बार पां पकड़ ले, माँ मान जा। पां तो पकड़ने की जरूरत ए ना पड़ेगी, माँ तो माननी मनाई सै। आज चलांगे। चलो। और तो चुप रही, ज्यादा ना बोली। राजू, समझा। ये तो होगी माँ। माँ। माए। उरै खड़े हो। के करण आए सो? शर्म सै थारी आंख्यां में? लिकड़ जाओ। माँ मेरी है। अरे। के म्हारी कोनी फेर? ना, थारी कित तै आई? ना ए माँ। मारूंगी कान के ऊपर। नू कोनी करया करे, देख तेरे बाळक सां, तेरे तै मिलण आए हम तो। मेरे तो मर गए, और उस दिन तै आई ना लिकड़ के नै, उस दिन मन्नै है ना खसा ए खत्म कर दिया था। माँ, मेरी है भाई। तो हम माँ नै कोनी खोसते तेरे तै, चिंता ना करे। माँ तै मिलण आए थे। अरे बेरा तो आड़े के गोबर खाण आ गई था मैं? अरे बेरा की बात, इब थमनै आड़े कोनी रहणा, घर नै रहणा सै। न्यू करे, तेरी शक्ल नै लेके ना उल्टी चली जा, ना इतने मार दूंगी खैंच खैंच के ना, तेरा याद रखेगी। माँ, हम तो इसका रिश्ता करवावांगे। हाँ। इसने मेरे डग्गे मारे थे ना, मैं तेरे मार के दिखाऊं। माँ। हाँ। थारी कोनी, माँ मेरी है, हम साइन कर राखे हैं। हाँ, ठीक है मेरा छोरा, थारी कोनी, मर गई थारी माँ उस दिन, जिस दिन उस घर तै लिकड़ के आई थी मैं। माँ, गलती होगी, माफ कर। माफ कर दे माँ। ना, ये माफ करण आले लायक कोनी थम, चले जाओ। तू तो मेरा भोला बेटा सै ना। माँ, तू ना रोवे, थम फेर आगे भाई, मेरी माँ नै रुआण लागे, थम चले जाओ उरे तै। माँ, माँ, माफ कर दे हमने। बेटा, तेरा बाप अर तेरे ऊपर जिम्मेदारी थाम के गया था ना, अक पूरा घर नै थाम के रखेगा। फिर तन्नै तो इन तै भी बेहतर काम करके दिखा दिया ना मेरी साथ। रे बेटा, तन्नै तो भगवान भी माफ ना करे, मैं तो सूं कुण? अर माफ करने के लायक सै भी नहीं तू, तू चल्या जा। तन्नै तो मेरे तै बड़ा काम कर दिया। सोचा करता घर का बड़ा बेटा मैं हूँ। तूने तो इस कागज पे साइन लेके बहुत बड़ा काम कर दिया। और माँ, तू सही है, मेरी आंख्यां पर लालच का पर्दा पड़ गया था। और सच बताऊं, मैं भूल गया था, मैं इस घर का बड़ा बेटा हूं। सही बताऊं माँ, तेरी ममता पर म्हारा अधिकार है कोनी। तू तो देवी है, और तू तो नहीं माँ, इस संसार की हर माँ देवी है। बस फर्क एक बात का रह जा कि शायद औलाद समझ नहीं पाती उन माँ बाप नै, थोड़ा सा पैसा का लालच में उन्नै जीते जी नै नरक में धक्का दे दे हैं। वो भूल जा है कि किस तरह ये हाथ उन्नै पाई चलना सिखावै है। संसार में हर चीज, सुख दुख उन्नै झेलना सिखावै है। पर जो वो पैसे कमाण लाग जा है या पैसा की लालच पड़ जा है, तो वो उन देवी देवता नै भूल जा है जिन्नै संसार दिखाया हो। कसूर बेटा बेटा का नहीं माँ, साथ में किते न किते ना शादी होने के बाद जीवन साथी का भी हो। शायद हो सके है बेटा एक टाइम पर गलत हो जाए, लेकिन एक जीवन साथी सही राह भी नहीं दिखा सके है। माँ, ये बताओ माँ, आज तन्नै ना दोबारा मेरे तै चलना सिखा दिया, काल नै म्हारे भी बालक होंगे। आज हम जो कर रहे हैं और वो म्हारे के लिए पक्का करेंगे माँ, क्योंकि जिसा बोवांगे वो शायद काटांगे। बेटा, मन्नै ब्याह था के ना, अर सब कुछ घर बार थारे तै सौंप दिया। एक ही मेरा भोला बेटा था, मैं तो रे के था, हम तो बिल्कुल कति न्यू साफ हो गए थे बेटा। अर मैं थारे आगे हाथ जोड़ूं सूं, बख्शी और मत रुवाओ मन्नै। ना माँ। माफ कर दो हमने। चलो। ये फिर इस माँ की ममता पे हिस्से का अधिकार है।